किसान वाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक न कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। कोरोना वायरस के खतरे से बचते हुए रबी की फसल की बिक्री, सरकारी खरीद, नई फसल की जुताई और बुआई सुरक्षित हो सकती है, अगर हम लगातार हाथों को साबुन और साफ पानी से नियमित अंतराल पर धोते रहें। नाक और मुंह को मास्क, गमछे या कपड़े से ढक कर रखें। आंख, कान, नाक और मुंह ना छुएं। आपस में 1 से 2 मीटर की दूरी बनाए रखें। इस समय केंद्र सरकार और राज्य सरकारें मिलकर प्रयास कर रही हैं कि किसानों को कम से कम दिक्कत हो। खेत की एक पट्टी पर एक-एक श्रमिक ही काम करें। फसल को छोटे-छोटे ढेरों में इकट्ठा करें। हर ढेर पर एक या दो श्रमिक ही काम करें। हाथ के औजारों को दिन में तीन बार साबुन और पानी से धोएं। एक दूसरे के साथ औजारों की अदला-बदली न करें। खाने-पीने के अपने बर्तनों का इस्तेमाल करें, एक दूसरे के बर्तन प्रयोग न करें। हर रोज धुले हुए साफ कपड़े पहनें। श्रमिकों के शौचालयों और हाथ धोने की जगह की ठीक से सफाई जरूरी है। थ्रेशिंग के दौरान भी इन सभी बातों का ध्यान रखें। जहां थ्रेशिंग का काम चल रहा हो, उसके आसपास थूकें नहीं। फसल के दाने मिट्टी या जमीन के संपर्क में न आएं। फसल उत्पाद को घर में रखने से पहले 48 घंटे तक धूप में रखें। कंबाइन, हार्वेस्टर, थ्रेशर, जुताई और बुआई की मशीनों को इस्तेमाल से पहले साफ करना और संक्रमण मुक्त करना जरूरी है। मशीनों के इस्तेमाल से पहले और इस्तेमाल के बाद हाथ साबुन से साफ करें। वाहनों, बोरियों, थैलियों और पैकिंग के दूसरे सामान की साफ सफाई पर भी खास ध्यान रखें और संक्रमण मुक्त रखें। फसल को वाहनों में चढ़ाना हो, बिक्री केंद्र तक पहुंचाना हो, बिक्री और खरीद के दौरान और नई फसल की जुताई तथा बुआई के समय साफ हाथ, मास्क का इस्तेमाल और एक दूसरे से 4 से 6 फुट की दूरी जरूरी है। खरीद केंद्र पर आने से पहले श्रमिकों की जांच। खरीद केंद्र पर भीड़ ना हो, इसलिए पंजीकृत किसानों को वाहनों के अनुमति पत्र के साथ एसएमएस के जरिए निश्चित समय पर बारी-बारी से बुलाया जाए। गोदामों पर खरीदी हुई फसल को लेने में शीघ्रता करें, ताकि श्रमिकों को रुकना ना पड़े। कोरोना के खतरे से बचाव और अधिक जानकारी के लिए आरोग्य सेतु ऐप डाउनलोड करें। देश में खाद्य सुरक्षा के ये सिपाही भोजन की निरंतर उपलब्धता को सुनिश्चित करते हैं। इसलिए किसान स्वस्थ रहे, तभी हम कोरोना वायरस से जीत पाएंगे, आगे बढ़ पाएंगे। किसान सबल, देश प्रबल। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी। सभनें सुनने आह्लें गी रोशन पासेआ जै हिंद जी। जिमींदार भ्राओ, अस सब्भै शैल चाल्ली जानने आं कि परिवर्तन प्रकृति दा नियम ऐ और परिवर्तन कन्नै गै जिंदगी ऐ जेह्ड़ी, ओह् असेंगी बड़ा किश सखांदी बी ऐ। अगड़े अस बधदे जन्ने। की जे अस चेता करचै भई पैह्लें गै जि'यां अस राही-बाही दा कम्म करदे हे, अपने बजुर्गें कन्नै, जोगै कन्नै राही-बाही करनी, फ्ही समें बदलोआ, एह् ट्रैक्टर आई गे, तां खेतरै गी बाह्ना आसान होई गेआ। पैह्लें जिसलै अस कनकै दे गाह् गांह्दे होंदे हे, तुसेंगी चेता गै होना कि कि'यां फले बनाने, फलें कन्नै गाह् गाह्ना, ओह्दे कन्नै एह् पनाई दा कम्म बी बड़ा औखा होंदा हा। फ्ही ओह्दे बाद त्रौंगल लेइयै द'ऊं त्रै जने न जेह्ड़े, ओह् फ्ही जेह्ड़े पट्ठे न, जेह्ड़ी कनक ऐ, ओह् जेह्ड़ी सज्जै खब्बै चली जंदी ही, उसी चुक्की चुक्कियै त्रौंगलें कन्नै ते फ्ही मनासा बन्नियै ते फलें दे अग्गें करना। भोऽ बी बड़ा मुट्टा मुट्टा होंदा हा, घुंडियां बड़ियां रौंह्दियां हां। हून समें दे कन्नै कन्नै जि'यां फ्ही थ्रैशरां आई गेइयां, और तुसें दिक्खेआ कि गाह् जेह्ड़ा ओह् मैंटा सकैंटा च होई जंदा। हून ते जेह्ड़े कंबाइन हार्वेस्टर आई गेदे, ओह्दे कन्नै तुसें दिक्खेआ भलेआं गै कम्म सौखा। ते हून तुस दिक्खो कि परिवर्तन ऐ जेह्ड़ा, एह् प्रकृति दा नियम ऐ और इक तरक्की दी जमानत बी ऐ। और इक परिवर्तन तुस बी स्हेई करा 'रदे ओ, जेह्ड़ा कोरोना दी बजह कन्नै असेंगी करना पवा 'रदा, भई इक दूए दे कन्नै निं बज्जना, छ्होना निं इक दूए कन्नै, मुंहै पर मास्क लाइयै रक्खना और इक दूए कशा असें सुरक्षित छिंडा जेह्ड़ा 1 तो 2 मीटर दा छिंडा बनाइयै रक्खना। साफ सफाई दा जिमींदार भ्राओ तुसें पूरा पूरा ध्यान रक्खना। इस बारी जि'यां लाकडाउन दी बजह कन्नै किश मजदूर न जेह्ड़े ओह् अपनी अपनी रियासतें च उठी गेदे न, होई सकदा मजदूरें दी कमी होऐ असेंगी, कि मुंजी दा कम्म जिसलै अस गल्ल करने आं खरीफ दी फसलें च मुंजी टकोह्दी फसल, और मुंजी लानी होऐ तां ओह्दे आस्तै मेह्नत बड़ी लोड़दी। पैह्लें पनीरी पुट्टनी तुसें, फ्ही कद्द करना, फ्ही खेतरै च लाब लानी। मैह्कमा जेह्ड़ा कोशिश करा 'रदा कि जिमींदार भ्राऽ सिद्धे गै मुंजी ऐ जेह्ड़ी, ओह्दी रड़ करी ओड़। जिमींदार भ्राएं दे तरक्की बाद्धे आस्तै किश स्कीमां चला 'रदियां न, उस सरबंधै च बी अज्ज असें थुहानूं जानकारी देनी ऐ और एह् तुसेंगी जानकारी देङन agriculture economist, directorate of agriculture Jammu, Shri के के शर्मा। पर इ'यां करचै जिमींदार भ्राओ, भई गल्लां थुआढ़े नै क्या होइयां, तुसें आखना भई अज्ज गीत कोई निं सना करदे, तां गीत सुनने आं अस किशन स्मैलपुरी होरें लिखे दा, इसी गाए दा ऐ अनीता शर्मा होरें। अपना गै चित्त तुं'दा चोर, चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। अपना गै चित्त तुं'दा चोर, चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। अस नेईं होई गे होर, चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। छप्पी छप्पी राती कुतै जदूं एह्दे जान लगे। छप्पी छप्पी राती कुतै जदूं एह्दे जान लगे, तुसें किज होई गे ओ। हिरखै दे गीत भाएं छप्पी छप्पी गाए तुसें, हिरखै दे गीत भाएं छप्पी छप्पी गाए तुसें, मुल्खें मची कनकोर। चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। अपना गै चित्त तुं'दा चोर, चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। साढ़े नेइयां भाएं लक्ख गोलियां न तुं'दियां। साढ़े नेइयां भाएं लक्ख गोलियां न तुं'दियां, तुं'दे नेहा असें नेईं होर। सुखै कन्नै जाई उं'दे बागें च नच्चो तुस, सुखै कन्नै जाई उं'दे बागें च नच्चो तुस, बनी बनी हिरखै दे मोर। चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। अपना गै चित्त तुं'दा चोर, चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। कच्चा निं बनदा स्मैलपुरी, उ'ऐ इक साध तुस चोर। चंदू जी, अपना गै चित्त तुं'दा चोर। गीत तुसें सुनेआ, रचना किशन स्मैलपुरी हुंदी ही और गा'रदियां हियां अनीता शर्मा। ते जि'यां अस गल्ल करा 'रदे हे थुआढ़े कन्नै जिमींदार भ्राओ, पे थुआनूं जानकारी देनी ऐ कि मुंजी दी सिद्धी राह्ने दी केह् विधि ऐ, किस चाल्ली कन्नै अस राही सकने आं, केह्ड़े-केह्ड़े संदर औजार एह्दे च बरतोंदे न। गल्लबात असें कीती दी ऐ टैलीफोन राहें एग्रीकल्चर इकोनॉमिस्ट श्री के के शर्मा हुंदे कन्नै। सुनो तुस। शर्मा साहब, मता हारा स्वागत थुआढ़ा। धन्यवाद जी। जिमींदार भ्राऽ शैल चाल्ली जानदे न कि अस सब्भै कोरोना वायरस कन्नै, कोरोना संक्रमण कन्नै, कोविड-19 दा असें सभनें गी सामना, और असें जेह्ड़ी रब्बी दा बी कम्म शम्म नबेड़ेआ, ओह् बी कोरोना वायरस दे चैलेंज दे दौरान दौरान गै। हून कोरोना वायरस दा बी असेंगी सामना, ते उद्धरा त्रेडे दी बी गल्ल अस सुनै करने, ते जेह्ड़े जिमींदार भ्राऽ थुआढ़ी गल्लबात सुनै 'रदे न, उ'नें खरीफ दी फसलें दी त्यारी बी करनी ऐ। तुस उ'नेंगी इक एक्सपर्ट होने दे नातै केह् सलाह देगे, की के साढ़ी जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ, उं'दे कन्नै बी जिसलै मीटिंग्स होंदियां न, तुस उत्थै जंदे ओ, जिमींदार भ्राएं किस चाल्ली दी एहतियात बरतनी ऐ, जेह्ड़ी कि ओह् अपनी सेह्त दा बी ध्यान रक्खन और राही बाही दा कम्म बी अगड़ा बधै? जी शर्मा साहब। किसान भ्राओ, थुआढ़ा शुक्रिया अदा करना। साढ़े अग्गें इक बड़ा बड्डा चैलेंज था, कोविड-19 दे दौरान असेंगी फसल दी कटाई करनी थी, कनक दी फसल, जेह्ड़ा कि इक बड़ा बड्डा चैलेंज था कि लेबर नेईं थी। थुआढ़े सैह्योग कन्नै असें 300 कंबाइन हार्वेस्टर दा अरेंजमेंट कीता। एह् जेह्ड़ा इक बड़ा बड्डा कम्म हा, ओह् टाइम उप्पर जेह्ड़ा ऐ फसल दी संभाल सारे किसान भ्राएं बड़े अपने टाइम उप्पर करी लेई। एह्दे आस्तै थुआढ़ा मता मता शुक्रिया कि लेबर नेईं होने दे बावजूद बी किसानें बड़ा सैह्योग कीता, अपने घर दी लेबर इस्तेमाल कीती और जित्थै जित्थै बी कंबाइन बगैरा लग्गी सकदी ही, उत्थै कंबाइनां दा इस्तेमाल होआ। एह् जेह्ड़ी महामारी ऐ, एह् हल्लै चला दी ऐ ते साढ़े अग्गें इक दूआ चैलेंज हून आई गेदा। दूआ चैलेंज एह् ऐ कि असें खरीफ दियां फसलां लगानियां। सारें शा बड्डा चैलेंज साढ़े अग्गें एह् ऐ, मुंजी दी फसल गी जेह्ड़ा ओह्दा रोपण करने असी, ट्रांसप्लांटिंग जिसी आखदे, ओह् साढ़े आस्तै इक बड़ा बड्डा चैलेंज ऐ, क्योंकि खेतर दे उप्पर जेह्ड़ी लेबर ऐ, ओह् श्रिंक होई गेदी ऐ, क्योंकि मते हारे मजदूर जेह्ड़े न, ओह् यूनियन टेरिटरी साढ़ी छड्डियै चली गेदे न। हून किसान भ्राएं गी एह् जरूरी ऐ कि असी एह्दा मकाबला कि'यां करगे कि असी अपने खेतर च मुंजी कि'यां लानी ऐ, लाब कि'यां लानी ऐ। ओह्दे आस्तै मैह्कमे ने जेह्ड़े इंतजाम कीते दे न, ओह्दे च सारें शा पैह्लें ऐ कि असी किसान भ्राएं गी इक सीड ड्रिल आंदी, जेह्ड़ी मुंजी दी जेह्ड़ी फसल ऐ, पैडी दी फसल ऐ, ओह् बी सिद्धी बत्तर कन्नै लग्गी सकदी। इं'दी ओह्दे आस्तै इक मशीन इस्तेमाल होंदी, ओह् सीड ड्रिल टाइप होंदी, जिसी डायरेक्ट सीडड राइस आखदे। एह् जेह्ड़ी मशीन ऐ, एह् कोई लगभग 75-80 हजार शा लेइयै ते 1 लक्ख दे बिच आंदी ऐ। मैह्कमा जेह्ड़ा ऐ, ओह् 20,000 रपेआ सब्सिडी बी दिंदा। एह् मशीनां जेह्ड़ियां न, साढ़े किसान भ्राएं अपने लेवल पर खरीदी लेदियां न, ओह्दा जेह्ड़ा इस्तेमाल होना खेतरें च शुरू होई गेदा। एह्दे कन्नै जेह्ड़ी लाब लगाने च लेबर दी दिक्कत आवा दी ऐ, ओह्दे काफी हद तक असेंगी हल, मतलब एह्दा फायदा होग इ'नें मशीनें दा। शर्मा साहब, जि'यां तुस जानकारी देआ दे कि जेह्ड़ी मशीन ऐ, ओह्दे कन्नै अस, जि'यां आमतौर पर साढ़े जिमींदार भ्राऽ कनक रांह्दे न, तां इ'यां गै मुंजी बी इस बारी जित्थै नेईं लेबर ऐ, मुश्कल ऐ, तां उत्थै अस मुंजी राही सकने आं। ते एह् जेह्ड़ी ड्रिल तुस आखा दे, डायरेक्ट सीड ड्रिल जेह्ड़ी मशीन ऐ, एह् इक्कै बंदे ने इस्तेमाल करनी जां द'ऊं करनी? अगर द'ऊं करनी ऐ, तां ओह्, जी। जिसलै इक ग्रां च जां इक पंचायत च एह् मशीन आई, उन्न अपनी फसल ते लगानी लगानी ऐ, बाकी अग्गें पिच्छें जिन्ने बी किसान हैन, उं'दी बी लगानी ऐ, ठीक ऐ? जी, जी, जी। सीड ड्रिल दा कम्म होंदा कि सीड ड्रिल जि'यां 5-7 कमां दिन दी लाई लैंदी। साढ़े कोल इसलै 15-20 दिन, 20 दिन टाइम ऐ। बत्तर च जेह्ड़ी फसल सिद्धी फसल लगानी ऐ, मुंजी दी फसल, कि एह् कम्म इस बेल्लै करी सकने आं। एह्दे कन्नै कन्नै ही किसान भ्राएं गी असें इक दूआ औजार जेह्ड़ा होर ऐ, ओह् सीड ड्रम आखदे। 7,500-8 हजार रपेऽ दी आइटम ऐ, जेह्दे पर असें मैह्कमा अद्धी सब्सिडी दिंदा। मतलब किसानें गी एह् कोई 4000 रपेऽ दे बिच ही पौंदी। सीड ड्रम न, ओह् बी किसान भ्राएं लेई लेदे न। सीड ड्रम एह् होंदा कि कद करने दे बाद सीड ड्रम जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच असी मुंजी दा जेह्ड़ा बीऽ ऐ, उसी पैह्लें रातीं, उसी इक दिन असी सेड़ियै रक्खने, 8 घैंटे उसी छामां सुकाइयै ते ड्रम दे बिच भरियै ते उसी हत्थ कन्नै खिच्चेआ जंदा ते ओह्दे कन्नै अट्ठ रींगां जेह्ड़ियां न, ओह् सिद्धियां लग्गी जंदियां खेतर दे बिच। उत्थें बी असेंगी लेबर दी काफी बचत होई सकदी ऐ। एह् मशीनां बी किसान भ्राएं खरीदी लेदियां न। त्रीए नंबर पर जि'नें जि'नें इलाकें दे बिच लेबर अवेलेबल ऐ, घर दी लेबर ऐ, अपने ग्रां दी लेबर ऐ, ते ओह् जेह्ड़ी प्हाड़ी इलाके दे बिच मुंजी जेह्ड़ी लाने दी कोई असेंगी प्रॉब्लम निं ऐ। मुंजी लाने दी प्रॉब्लम खाल्ली जेह्ड़ी मदानी इलाके न, जि'यां आर एस पुरा दी बेल्ट ऐ, जम्मू दा मदानी इलाका ऐ, सांबे दा मदानी इलाका ते कठुए दा मदानी इलाका ऐ, इत्थै थोह्ड़ी लेबर दी दिक्कत ऐ। इस इलाके दे बिच असें मशीनें दा इंतजाम कीते दा, मशीनें राहें जेह्ड़ी ऐ मुंजी दी जेह्ड़ी रड़ ऐ, ओह् शुरू होई दी ऐ। किसान भ्राएं गी एह्दे च ध्यान रक्खना चाहिदा कि जेह्ड़ी बत्तर कन्नै मुंजी लगदी, एह्दे च घाऽ जेह्ड़ा खरपतवार ऐ, ओह्दा कंट्रोल बड़ा जरूरी होंदा। पैह्ला 48 घैंटे दे अंदर पैह्ला ही खरपतवार दी जेह्ड़ी पैंडीमेथलिन दी स्प्रे जेह्ड़ी ऐ, ओह् 48 घैंटे दे अंदर करी देनी चाहिदी। पैह्ला जेह्ड़ा पानी लगाना 15 दिन दे बाद, ओह्दे बाद दूई स्प्रे होंदी। तो दो स्प्रेयां जेह्ड़ियां न, अगर किसान भ्राऽ ओह्दियां करी ओड़न, जिन्ना बी घाऽ बूट ऐ, ओह् बिल्कुल खत्म होई जाग। ते किसान भ्राएं गी एह्दे कन्नै कन्नै ही होर बी बड़ियां स्कीमां न जेह्ड़ियां भारत सरकार ने इस बेल्लै लाकडाउन दे होंदे होई जेह्ड़ा इस बेल्लै खेती गी बढ़ावा देने आस्तै भारत सरकार ने मतियां हारियां स्कीमां शुरू कीतियां न। फसली कर्जे न, जेह्ड़े छोटे कर्जे हे, जेह्ड़े टर्म लोन थे, इस किस्म दे जेह्ड़े केसीसी दे राहें किसान भ्राएं जेह्ड़े कर्जे लेदे न, ओह् सारे अपने किसान भ्राऽ जेह्ड़े न, अपना कर्जा जेह्ड़ा छोटा कर्जा ते टर्म लोन जेह्ड़ा ऐ, उसी कन्वर्ट कराई सकदे न केसीसी च, किसान क्रेडिट कार्ड च। ओह्दे च उ'नेंगी 2% सूद होंदा, ओह्दी छूट मिलदी ते 3% ओह्दे पर इक होर छूट मिलदी, अगर किसान भ्राऽ टाइमली अपना कर्जा बापस करदे न। भ्राएं गी पूरा फायदा लेना चाहिदा। जेह्ड़े बी किसान भ्राऽ पीएम किसान स्कीम च न, उ'नेंगी अपना केसीसी कार्ड ओह्दे कन्नै लिंक करवाना चाहिदा। एह् कोशिश करनी चाहिदी कि जित्थै उं'दा पीएम किसान दा अकाउंट ऐ, उस्सै बैंक च अपना किसान क्रेडिट कार्ड बी ट्रांसफर कराई लैन, ताकि इक जगह स्हाब कताब र'वै। तुसें पता ही ऐ कि पीएम किसान दे बिच किसान भ्राएं गी 2-2 ज्हार दियां साल च त्रै किस्तां मिलदियां, 6000 रपेऽ दी इमदाद मिलदी। टाइमली कुसै चीज दी जरूरत पौंदी ऐ फसल लगाने आस्तै, ते ओह्दे पर ओह् खर्चा करी सकन। किसान क्रेडिट कार्ड दे उप्पर जां टर्म लोन उप्पर जां फसली कर्जा, जेह्ड़ा छोटा कर्जा ऐ, ओह्दे पर किसान भ्राएं गी एह् फायदा लेना चाहिदा। अपने बैंकें कन्नै राबता रक्खन और इस स्कीम दा पूरा फायदा उठान। एह्दे कन्नै कन्नै भारत सरकार ने कुछ बड्डे पैमाने उप्पर जेह्ड़े बड्डे बड्डे लोन न, जि'यां बड्डे गोडाउन बनाने न जां कोल्ड चेन बनानी ऐ, ओह्दे आस्तै बी स्कीम अनाउंस कीती ऐ भारत सरकार ने किसान भ्राएं गी उं'दे फायदे आस्तै। इं'दी सारी स्कीमें दा किसान भ्राएं फायदा लेना चाहिदा। जिन्नियां बी केंद्री प्रायोजित स्कीमां न, जेह्दे च असी डेमोन्स्ट्रेशन लगाने दी सब्सिडी दिन्ने, किसान भ्राएं गी औजार खरीदने दी, मशीनां खरीदने दी सब्सिडी दिन्ने आं, सारियें स्कीमें दा किसान भ्राएं गी फायदा लेना चाहिदा ऐ, ताकि इस बेल्लै जेह्ड़ा लाकडाउन दे बिच किसान भ्राएं गी एह् होआ दा, दिक्कत आवा दी ऐ, कम्म काज जेह्ड़ा रुकी गेदा, ओह्दे च ऐसा नेईं होऐ कि जेह्ड़ा खेतीबाड़ी दा कम्म ऐ, ओह् रुकना निं चाहिदा, ओह् अपने टाइम उप्पर कंप्लीट होई जाना चाहिदा। जि'यां असें कनक दी बाड्ढी जेह्ड़ी ऐ, थ्रैशिंग जेह्ड़ी ऐ, पूरे टाइम दी कीती, इ'यां ही हून साढ़ा टारगेट ऐ कि असें मुंजी दी फसल ते मक्कें दी फसल जेह्ड़ी ऐ, ओह् टाइम दी जेह्ड़ी ऐ, ओह् लगानी ऐ। ओह्दे आस्तै पूरी त्यारी जेह्ड़ी ऐ, मैह्कमे बी कीती दी ऐ ते किसान भ्राएं दा बी पूरा सैह्योग मिला दा। एह्दे कन्नै कन्नै ही भारत सरकार दियां कुछ होर स्कीमां न, जि'यां फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशंस असी बनाने आं, चाहे किसान भ्राऽ खुंब उगाने आह्ले न, मधुमक्खी पालन आह्ले न, ओह् अपनियां अपनियां फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशंस जेह्ड़ियां न, ओह् बनाई सकदे न। ओह्दे बिच मैह्कमा बी कुछ मदद करा दा एह् ऑर्गेनाइजेशंस बनाने आस्तै। एह्दे आस्तै भारत सरकार दियां नमियां गाइडलाइंस आई दियां न। ओह्दे बिच एह् ऐ कि इक डिस्ट्रिक्ट ते इक प्रोडक्ट, मतलब इक डिस्ट्रिक्ट जेह्ड़ा ऐ, जि'यां जित्थै बासमती उगदी ऐ ते उत्थै बासमती दी फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशन बनी जा, जित्थै खुंब ज्यादा उगदी ऐ उत्थै खुंब दी बनी जा, जित्थै मधुमक्खी पालन ऐ उत्थै उं'दी ऑर्गेनाइजेशन बनी जा, राजमा उगदा ऐ ओह् राजमा आह्ली बी बनी सकदी। इस किस्म दियां जित्थै मक्क ज्यादा होंदी, ते क्योंकि मक्क इक ऐसी फसल ऐ जेह्दे केई किस्म दा ओह्दा फीड बी बनदी, ओह् खाने आस्तै बी मक्क बनदी, ओह्दे होर केई किस्म दियां चीजां बनदियां, इंडस्ट्री दे यूज आस्तै केई चीजां बनदियां, ओह्दी बी ऑर्गेनाइजेशन बनी सकदी। किसान भ्राएं गी हून ऑर्गेनाइज्ड तरीके कन्नै, क्योंकि जेह्ड़ा छोटा किसान ऐ, स्माल मार्जिनल किसान ऐ, ओह् बारगेनिंग नेईं करी सकदा। बारगेनिंग ओह् तां ही करी सकदा कि जिसलै सारे किसान कट्ठे होई जान, कम से कम 100 किसान कट्ठा होइयै कट्ठा बिजनेस करै, तां ओह्दा जेह्ड़ा ऐ उसी ज्यादा फायदा होंदा। ओह्दा जेह्ड़ा माल खरीदना ऐ, कोई मशीनरी खरीदनी ऐ, बीऽ खरीदना ऐ, तां ओह् नेगोशिएट करी सकदा कंपनी कन्नै, जां उस जेह्ड़े बीऽ बनाने आह्लियां संस्थां न उं'दे कन्नै नेगोशिएट करी सकदा। तो नेगोशिएशन कन्नै ओह्दी लागत घटदी, तो किसान भ्राएं गी ओह्दा फायदा होंदा। एह्दे आस्तै फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशन बनाना जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा जरूरी होई गेदा छोटे किसानें आस्तै। छोटे किसानें गी एह्दा हून फायदा इस स्कीम दा लेना चाहिदा। एह्दे कन्नै कन्नै ही नमीं स्कीम जेह्ड़ी ऐ कि असी आखने कि किसान भ्राऽ बी इ'यां, जि'यां छोटे छोटे स्माल स्केल इंडस्ट्री ऐ, कॉटेज इंडस्ट्री ऐ, किसान भ्राऽ एह्दा बी फायदा लैन। हर किसान जेह्ड़ा ओह् अपने आप गी इक उद्यमी बना, एंटरप्रीनर बना। जिस बेल्लै कोई किसान भ्राऽ बिजनेस एक्टिविटी करदा, जेह्ड़ी इकनामिक एक्टिविटी होंदी, मतलब उसी ओह्दे च फायदा होंदा। असी कोशिश करा ने आं कि किसान भ्राएं गी इंडिविजुअल लेवल उप्पर उद्यमी बनाया जा। जि'यां कोई मधुमक्खी पालन आह्ला ऐ, मशरूम दी खेती करने आह्ला, सब्जियें दी खेती करने आह्ला किसान न, उ'नेंगी असीं 5 लक्ख रपेआ उद्यमी बनाने आस्तै इमदाद दिंदा मैह्कमा। ओह्दे आस्तै 2 म्हीने दी ट्रेनिंग होंदी, 2 म्हीने दी हैंड होल्डिंग ट्रेनिंग दित्ती जंदी। ट्रेनिंग दे दौरान बी उ'नें जेह्ड़ा खर्चा ऐ रौह्ने दा, आने जाने दा, ओह् बी खर्चा दिन्ने आं ते कन्नै 5 लक्ख रपेआ उं'दा जेह्ड़ा प्रोजेक्ट बनदा, किसान भ्राऽ ने एह् प्रोजेक्ट बनाना कि एह् किसान भ्राऽ हल्दी उगाना चांह्दा ऐ, तां हल्दी दी प्रोसेसिंग बी होनी, उसी पैकिंग बी करनी, इ'यां कोई बी प्रोडक्ट किसान भ्राऽ उगाने शा लेइयै ते बेचने तक बनाने आस्तै उसी एंटरप्रीनर आखने आं असीं। उसी 5 लक्ख दी इमदाद ऐ। किसान भ्राएं गी अगर जेह्ड़े एंटरप्रीनर बनना चांह्दे न, ओह् अपनियां दरखास्तां जेह्ड़ियां न मैह्कमे गी देई सकदे न। उ'नें कम्म केह् करना, सिर्फ एह् दस्सना कि ओह् किस कमोडिटी दा उद्यमी बनना चांह्दा। ओह् 5 लक्ख रपेऽ दी इमदाद ऐ। एह्दे कन्नै कन्नै ही इक होर स्कीम ऐ कि अगर किसान भ्राऽ कोल कोई ऐसा आइडिया ऐ जेह्दे कन्नै कि मते हारे किसानें दा भला होई सकदा, ओह्दे कोल कोई ऐसा आइडिया ऐ, तो उस आइडिया गी ओह् अगर चलाना चांह्दा ऐ अग्गें, तो ओह्दे आस्तै 25 लक्ख रपेऽ दी इमदाद ऐ। 25 लक्ख दा ओह् जेह्ड़ा ऐ इक प्रोजेक्ट बनाई सकदा किसान भ्राऽ। ओह्दी बी 2 म्हीने दी ट्रेनिंग होंदी, ट्रेनिंग दे बाद ओह्दी डीपीआर बनदी, डीपीआर दे बाद इक कमेटी होंदी, ओह् जेह्ड़ी कमेटी ऐ उसी अप्रूव करदी। ओह्दे बाद ओह्दे जेह्ड़े बी मशीन लगानी ऐ, दफ्तर खोलना ऐ, कंप्यूटर लगाना ऐ, ओह् सारी इमदाद जेह्ड़ी ऐ 25 लक्ख रपेआ ग्रांट इन एड किसान भ्राएं गी मिलदी। भारत सरकार जेह्ड़ी ऐ और यूनियन टेरिटरी ऐ जम्मू कश्मीर दी, एह् किसान भ्राएं आस्तै काफी हारियां स्कीमां लेइयै इस बेल्लै कोशिश करा दी ऐ कि कायाकल्प कीती जा किसान भ्राएं दी। जी, जि'यां तुसें बड़ियां शैल स्कीमां दस्सियां शर्मा साहब, कि जेह्दे तैह्त 5 लक्ख रपेऽ दी मदद बी ऐ और 25 लक्ख तक धोड़ी दी बी मदद तुस करदे ओ। फ्ही एह् कदूं तुस दरखास्तां लैंदे ते किस चाल्ली कन्नै ताल करदे, सिलेक्शन जिमींदारें दी कि'यां करदे फ्ही? सिलेक्शन एह् होंदी कि जिसलै दरखास्तां असीं किसान भ्राएं हल्ले लैने, दरखास्तां असें हून इस म्हीनै लेनियां न। इस म्हीनै किसान भ्राऽ अपनियां दरखास्तां देई सकदे जून म्हीनै। एह् अप्रैल च कम्म होना हा, लेकिन अप्रैल च केह् कि महामारी दा ओह् होई गेदा हा, असीं दरखास्तां नेईं लेई सके। ते हून जेह्ड़ा ऐ, असीं इस बेल्लै एह् असें लेनियां न। कृषि यूनिवर्सिटी ऐ, स्कास्ट कश्मीर ऐ, ओह् बी लैंदी दरखास्तां ते मैह्कमा बी लैंदा। दो तरीके राहें जेह्ड़ा किसान भ्राऽ अपनी दरखास्त देई सकदा, यूनिवर्सिटी च बी देई सकदा ते मैह्कमे गी बी देई सकदा। इस स्कीम दा किसान भ्राएं गी उस्सै स्हाब कन्नै अपना फायदा लैना चाहिदा। किसान भ्राएं गी बीऽ जेह्ड़ा ऐ मैह्कमा ओह् बी सब्सिडी पर देआ दा, अच्छी क्वालिटी दा बीऽ जेह्ड़ा ऐ ओह् बी मुहैया करवा दा। हाइब्रिड किस्म दे बीऽ जेह्ड़े न सब्जियें दे, मक्कें दे, धान दा बी बीऽ जेह्ड़ा ऐ हाइब्रिड, ओह् बी किसान भ्राएं गी उपलब्ध करा 'रने आं असीं। कुल मलाइयै दो ही तरीके न जेह्दे कन्नै किसान भ्राएं दी आमदन डबल होई सकदी। पैह्ला तरीका एह् ऐ कि खर्चा कि'यां घटाया जा। तो खर्चा घटाने आस्तै किसान भ्राएं गी कट्ठे होना पौना, फार्मर प्रोड्यूसर आर्गेनाइजेशन बनाने पौनियां न, ओह्दे कन्नै उं'दा खर्चा घटी सकदा। असीं खेतर च हैल लगाने ते ओह् साइल टैस्ट दी रिपोर्ट दे स्हाब कन्नै लगान, ताकि जरूरत शा ज्यादा हैल निं पान ते जरूरत शा घट्ट बी निं पान, ताकि ओह्दा झाड़ जेह्ड़ा बधै। तो दूआ तरीका एह् ऐ कि फसल दा झाड़ बधाया जा। फसल दा झाड़ जेह्ड़ा ऐ ओह् टैक्नोलाजी कन्नै बधदा, माहिरें दी जेह्ड़ी सुझाव होंदे उ'नेंगी अडाप्ट करियै झाड़ बधदा। त्रीया नंबर उप्पर एह् ऐ कि किसान भ्राएं गी एह् बी ध्यान रक्खना चाहिदा कि उ'नें कोई दूआ सोर्स अपनी कमाई दा जरूर रक्खना चाहिदा। खाली फसलें पर ही निर्भर निं रौह्न। कुछ किसान भ्राऽ जेह्ड़े न, खेतर दे बाह्र बी कुछ कम्म ऐसे होंदे जेह्ड़े किसान भ्राऽ करी सकदे न, जि'यां खुंब लगाना, मधुमक्खी पालन करना, पोल्ट्री, बैकयार्ड पोल्ट्री करना, डेयरी रक्खना, छोटे जेह्ड़े रूमिनेंट्स न, जि'यां भिड्ड बक्करी ऐ, ओह् रक्खने। ते एह् जेह्ड़ा एडिशनल उ'नेंगी इक दूई सोर्स ऑफ इनकम बी जेल्लै किसान भ्राएं होग, तां ओह्दे कन्नै उं'दी आमदन डबल होई सकदी ऐ। कि असीं मिक्सड फार्मिंग दा माडल आखने। जरूरी निं ऐ कि फसलें पर ही डिपैंड रौह्न। जी, जी। फसलें दे कन्नै कन्नै कोई होर बी कोई ऐसी एक्टिविटी रक्खी लैन, जेह्दे कन्नै कि उं'दी आमदन, जेह्ड़ी आमदन दा कोई दूआ जरिया बी बनदा र'वै। जी। किसान भ्राएं दी जेह्ड़ी आमदन ऐ, ओह् डबल होई सकदी। पिच्छे जी असें दिक्खेआ कि लाकडाउन दे दौरान किश साढ़े जेह्ड़े फुल्ल उत्पादक हे, उं'दा गुट्टे दा फुल्ल बड़ा हा, पर ओह् कुतै लग्गी निं सकेआ। ओह् खेतरें च गै जिमींदारें गी मजबूर होइयै बाह्ना पेई गेआ। इ'यां गै जि'नें जिमींदार भ्राएं कमांद लाए दा हा, गन्ने बड़े हे उं'दे होए दे, जेह्ड़े कि लोक रौह् आस्तै खरीदी लैंदे हे, पर इस बारी लाकडाउन दी बजह कन्नै ओह् गन्ना बी कुतै तोड़ निं चढ़ेआ। तां इ'यै नेह् किसान न जेह्ड़े, क्या कुसै तरीके कन्नै उं'दी कोई मदद होई सकदी? किसान भ्राएं दी जेह्ड़ी, एह् बिल्कुल सच्च गल्ल ऐ कि जेह्ड़े फुल्ल उगाने आह्ले किसान थे, उ'नेंगी नुकसान होआ, क्योंकि फुल्ल दी मार्केट ही नहीं रेही महामारी दे बिच। मंदर, मस्जिद, गुरुद्वारे सब बंद हे। हां, सारे बंद होई गे, शादियां बंद होई गेइयां, ब्याह श्याह शादियां जेह्ड़ियां, ओह् बी बंद होई गेइयां। इ'यां ही जेह्ड़े गन्ने आह्ले किसान हे, जेह्ड़े रोह् आस्तै गन्ना उगांदे हे, उं'दे आस्तै असें थोह्ड़ी बहुत कोशिश कीती कि इं'दा जेह्ड़ा गन्ना ऐ, ओह् शुगर मिल, जेह्ड़ियां पंजाब च शुगर मिल्लां न, साढ़े कन्नै ही पठानकोट दे इलाके च जेह्ड़ियां न, उत्थै तक पजाया जा। थोह्ड़ी जेही कोशश कीती बी गेई ओह् गन्ना पजाने दी। कुल मिलाइयै इ'नें किसानें गी बड़ा हारा नुकसान होआ। नुकसान तो थोह्ड़ा बहुत अगर दिक्खेआ जा तां सब्जी आह्ले किसानें बी होआ, लेकिन ओह् अपनी मौका संभाली गे। सब्जी आह्ला किसान, उ'नें अपनी मार्केटिंग जेह्ड़ी ऐ आपूं करना शुरू करी दित्ती। लोकल लेवल पर बी बिकी गेई सब्जी। हां, बिल्कुल, सड़का कंढै आइयै बेचन लगी पे, घर घर जाइयै बेचन लगी पे, तो उ'नें संभाली लेआ। हून एह् जि'नें किसानें गी नुकसान होआ, इ'नें किसानें गी असी कोशिश एह् करगे कि इ'नेंगी हून अगली जेह्ड़ी फसल लग्गनी ऐ, ओह्दे बिच जित्थै बी मैह्कमे गी जिन्नी गी मदद करी सकने आं, असी उं'दी जरूर मदद करगे। मैह्कमा ते सरकार इं'दे कन्नै ऐ। बिल्कुल शर्मा साहब, एह् किश दिन पैह्ले गै जेह्ड़े साढ़े माड़े इलाके दे जिमींदार भ्राऽ न, ओह् आखा दे कि मैह्कमे कोला मुंजी दा बीऽ लेआ ते ओह् जम्मेआ निं किश ठीक। कुछ किसानें एह् शिकायत कीती ही कि बीऽ जम्मेआ। असें कल जेह्ड़ा चैक कीता ऐ कि मुंजी दा बीऽ जेह्ड़ा हा, ओह् ओह्दे च, मतलब जेह्ड़े जम होने दी जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, ओह् इन्नी सच्च नेईं ऐ, क्योंकि बीऽ जेह्ड़ा होंदा, ओह् पैह्लें किसान भ्राऽ केह् करदे न कि उसी सेड़दे, सेड़ने दे बाद ओह् जेह्ड़ा लुंगरी जंदा, ओह्दे बाद खेतर च लगांदे। बीऽ सेड़ना ते लुंगरने तक जेह्ड़ा इक बड़ा टैक्नीकल कम्म ऐ। इस टैक्नीकल कम्म दे बिच केह् होंदा कि अगर बीऽ गी घम्म लग्गी जा, फिर ओह्दा जम घटी जंदा। होंदा एह् ऐ कि जेह्ड़े किसान भ्राऽ एह् सारा कम्म अपने हत्थें करदे, उं'दा बीऽ पूरा उग्गी जंदा। जेह्ड़े किसान भ्राऽ एह् पढ़त्था छोड़दे, मतलब दूए दे हत्थ रक्खी ओड़ेआ, मजारा रक्खी लेआ, कोई होर रक्खी लेदा, उसी आखेआ, "तूं बीऽ सेड़", उत्थें एह् चांसेस होंदे कि उत्थें इन्नी केयर नेईं करदा बंदा। फिर बी असें पूरी एह्दे च इन्वेस्टिगेशन कीती। रिपोर्ट एह् ऐ कि 70-75% जर्मिनेशन जित्थै लोकें शिकायत कीती, उत्थै कमी थी। 85% दे लगभग जर्मिनेशन जेह्ड़ी ऐ, ओह् होनी चाहिदी बीऽ दी। 5-10% जर्मिनेशन बीऽ दी इ'यां घटी सकदी कि कोई कुताही होई गेई होऐ, उसी सेड़ने च, जिन्ना बीऽ उसी जर्मिनेट करवाना हा, उसी बीऽ गी, क्योंकि अगर जिसलै तुसी उसी सेड़दे ओ, तां उसी पलटना बी होंदा, उसी खोलना बी होंदा ऐ, ताकि अंदर जिसलै बीऽ सेड़ने दे बाद केह् होंदा कि अंदर गर्मी पैदा होंदी। गर्मी दा अगर उसी घम्म लग्गी जा, तां बीऽ जर्मिनेशन ओह्दी रुकी जंदी। रुकी जंदी। एह् मते हारे रीजन होंदे न कि जेह्दे कन्नै, बाकी बीऽ जेह्ड़ा होंदा, लबार्टरी च टैस्ट होइयै गेदा होंदा। ऐसी गल्ल नेईं ऐ कि ओह्दे चा अगर ओह्दी जर्मिनेशन रिपोर्ट जेह्ड़ी ऐ, ओह् जिसलै बीऽ लास्ट च, इक ते जर्मिनेशन टैस्ट पैह्लें होई जंदा, जिसलै असें बीऽ साढ़े सीड प्लांट च आंदा, तां उस बेल्लै बी टैस्ट होंदा। फिर अस जिस बेल्लै बीऽ दोबारा फार्मर गी 6 म्हीने दे बाद अपने स्टोर च भेजने आं, ओह्दा दोबारा जर्मिनेशन टैस्ट करवाइयै भेजने। ओह् जेह्ड़ा बीऽ होंदा, जेह्दा टैस्ट रिपोर्ट अगर ओह्दे च कोई गड़बड़ आई जा कि पैह्लें जेह्ड़ी जर्मिनेशन ठीक ही ते बाद च हून सप्लाई दे टाइम अगर जर्मिनेशन च कोई फर्क आई जा, ओह् बीऽ अग्गें निं भेजेआ जंदा। ओह्दे आस्तै मैह्कमा पूरी त्यारी करै। शर्मा साहब, चलदे चलदे में थुआढ़े शा एह् जानना चाहगा कि जेह्ड़े जिमींदार भ्राएं गी तुस सलाह देआ 'रदे कि मुंजी सिद्धे तौरा पर बी लाई सकदे न, पर उं'दे मनै च कुतै एह् विचार ते निं होग कि जि'यां लाब लाचै तां शैल जूड़ मारदा, मुंजी दा बूह्टा जूड़ मारदा ते झौंगला होंदा। झाड़ च कोई फर्क निं आना। बत्तर दी मुंजी लगांदे न, जिसी तर बत्तर आखदे न। जी, जी। तर बत्तर दी जेह्ड़ी मुंजी लगानी ऐ, ओह्दे च बी उसी दाने गी असी पैह्लें 8 घैंटे सेड़ने, 8-10 घैंटे सेड़ने दे बाद उसी फिर 8-10 घैंटे सुकाना छामां, ते फिर उसी मशीन च पाना ते फिर ओह्दी डायरेक्ट सीडिंग करनी। ओह्दा जेह्ड़ा झाड़ ऐ, ओह् लाब लाने दे झाड़ दे बराबर आंदा। सिर्फ किसान भ्राएं गी एह् करना कि घाऽ बूट जेह्ड़ा ऐ, ओह्दे आस्तै दो स्प्रेआं जरूर करनियां। जी, जी। तो फिर झाड़ बराबर औग और लागत घटी जाग। अज्ज दी डेट च लाब लगाना जेह्ड़ा ऐ, ओह् बहुत मैंह्गा ऐ। कनाल दा रेट ही 3000-4000 रपेआ ऐ। जी, जी। इक कनाल च, मतलब, लगाने आस्तै ही इन्ना मैंह्गा लाब लाने दा खर्चा आवा दा। ओह् मशीनां राहें जेह्ड़ा ऐ, ओह् किसान भ्राएं गी ओह्दा फायदा होई सकदा। किसान भ्राऽ जेह्ड़े न, अपने लेवल पर इस बेल्लै काफी मशीनां जेह्ड़ियां न, इस बेल्लै 20-25 मशीनां जेह्ड़ियां न, जम्मू दे प्लेन इलाके, कठुआ, सांबा, जम्मू च इसलै एह् कम्म करा दियां न। शर्मा साहब, कोई मशीन बगैरा अगर लैना चांह्दा होऐ जां थुआढ़े कोला कोई होर जानकारी लैना चांह्दा होऐ, तां तुस अपना टैलीफोन नंबर सांझा करना चाह्गे ओ जिमींदार भ्राएं कन्नै? हां, सारें शा पैह्लें जेह्ड़ी मशीन लैने आस्तै असें किसान भ्राएं गी उं'दी चाइस ओपन करी ओड़ी दी ऐ। जी, जी। किसान भ्राऽ कुसै बी कंपनी दी कोई बी मशीन चाइस दी, अपनी मर्जी दी, अपनी चाइस दी, लेकिन ओह् टेस्टेड होनी चाहिदी। कुसै ना कुसै, मतलब, भारत सरकार दे इंस्टीट्यूट ने उसी टेस्ट रिपोर्ट ओह्दी कन्नै होनी चाहिदी। एह् किसान भ्राएं गी चाइस ऐ, ओह् खरीदियै, एह्दे आस्तै असें पेपर च एडवर्टाइजमेंट बी दित्ती किसान भ्राएं गी कि अपनी चाइस दी मशीन जेह्ड़ी ऐ, तुसी खरीदी लैओ, एप्लीकेशन देओ। एप्लीकेशन दे बाद असें उ'नेंगी अलाउ करी दित्ता कि तुसी अपनियां अपनियां मशीनां खरीदी लैओ। जी, जी। ठीक ऐ। और हून उ'नें असें डीबीटी सिद्धी उं'दी जेह्ड़ी सब्सिडी ऐ, उं'दे अकाउंट च पाई देनी। मशीन दी जिन्नी सब्सिडी बनदी, ओह् उं'दे अकाउंट च डायरेक्ट चली जानी ऐ। किसान भ्राएं गी अग्गें जेह्ड़ा ऐ कि उ'नेंगी कोई उं'दे मन च कोई सवाल होऐ, उं'दे मन च कोई होर जिज्ञासा होऐ, तां मेरा नंबर ऐ 94192 61725। 94192 61725 पर कुसै बेल्लै बी किसान भ्राऽ मेरे नै राबता करी सकदे न। सिर्फ इन्नी रिक्वेस्ट ऐ कि दफ्तर दे टाइम ही फोन करन ते ज्यादा अच्छा। जिमींदारें दी मदद बी ताइयें होई सकग ना कि दफ्तर दा टाइम गै ओह् फोन करन ते फ्ही जेह्ड़ा मुतलका अफसरान तुस उं'दे तोड़ी उं'दी गल्ल पजाई ओड़ो। जी। शर्मा साहब, इस जानकारी आस्तै थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। गल्लबात तुस सुना 'रदे हे कि किस चाल्ली कन्नै नमीं विधि कन्नै मुंजी ऐ जेह्ड़ी ओह् जिमींदार भ्राऽ बगैर पनीरी लाए दे, बगैर लाब लाने दे सिद्धे तौरा पर तुस खेतरै च रड़ करी सकदे ओ। पर एह् पैह्ले जानकारी तुसें गी पूरी होनी लोड़दी। जानकारी देआ 'रदे हे एग्रीकल्चर इकोनॉमिस्ट श्री के के शर्मा। समां होआ 'रदा, रोशन गी देओ आज्ञा। जै हिंद जी। किसानवाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक हे कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।